விஷ்ணு சகசிரநாமம் பாஷ்யம் மற்றும் பாராயணம் பாகம் இருபத்தி ஒன்று ஸ்லோகம் பதினாறு பிராஜிஷ்ணுர் போஜனம் போக்தா சகிஷ்ணுர் ஜெகதாதிஜ அனகோவிஜயோ ஜேதா விஸ்வயோ நிப்புணர்வசு இந்த ஸ்லோகத்தின் பொருள் பிராஜிஷ்ணுர் தன்னை உபாசிப்பவர்களுக்கு பிரகாசமாக இருப்பவர் போஜனம் தன்னை ஆராதிப்பவர்களால் சுகமாக அனுபவிக்கப்படுபவர் போக்தா அடியார்கள் தனக்கு அளிப்பதை அமுதமாக ஏற்று மகிழ்பவர் சஹிஷ்ணுர் சகித்துக்கொள்ளும் தன்மை உள்ளவர் ஜகதா திஜக உலகின் ஆதி இருப்பவர் அனகோ சம்சாரத்தில் அவதரித்தாலும் பாவங்கள் அற்றவர் விஜயோ வெற்றி அளிப்பவர் உன்னதமாய் திகழ்பவர் ஜேதா அனைவரையும் வெற்றி கொள்பவர் விஸ்வயோனி பிரபஞ்சத்தின் காரணமாய் உள்ளவர் புனர்வசுகு பிரம்மாதி தேவர்களின் அந்தராத்மாவாக வசிப்பவர் இந்த ஸ்லோகத்தை பன்னெண்டு முறை பாராயணம் செய்யலாம் பிராஜிஷ்ணுர் போஜனம் போக்தா சஹிஷ்ணுர் ஜகதாதிஜ विजयो अणगोविजयो विश्वयो निपुनर्वसुः व्राजिष्णुर्भोजनं भोक्ता विजयो अणगोविजयो विश्वयो निप्पुनर्वसुः ब्राजिष्णुर्भोजनं भोक्ता विजयो अणगोविजयो विश्वयो नि पुनर्वसुः व्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनगो विजयो जेता विश्वयो निःपुनर्वसुः व्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अणगो विजयो जेता विश्वयो निःपुनर्वसुः व्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अणगो विजयो अणगोविजयो विश्वयो निःपुनर्वसुः व्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः <Sanamalı> जो जो जयता विश्वयो विजयो जेता विश्वयो निप्पुनर्वसुः व्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदाधिजः विश्वयो जे॒ताविश्वयो॑निपुनर्वसुः व्राजिष्णुर्भोजनं भोक्ता विजयो अणगोविजयो विश्वयो निप्पुनर्वसुः ब्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अणगो विजयो अणगोविजयो विश्वयो निःपुनर्वसुः व्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अणगो विजयो जेता विश्वयो निःपुनर्वसुः ब्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनगो विजयो जेता विश्वयो निःपुनर्वसुः